सोचे रेहेंव पी पारेंव अतकी। पारो! पारो! मैं पारो! पारो! हे काको, जल्दी उघारो। फेर आज पी के आहे रे, रात दिन को तो गई छे। तेरी बहन की लग गई। कहाँ मुंडा है, देखिए, मुंडा सा देखिए। दरहा आदमी गई छे। एती चढ़ बे, दरहा। चल एती, दरहा, रेंगे के हिम्मत नहीं, दादी की करे है। मेरे को पाके उठाओ ना, डार्लिंग। पाके उठाई दरहा तो, चल एती। लंदर फंदर प्यार मोहब्बत लंदर फंदर रे, ए, खदर बदर हवाई चक्कर खदर बदर रे, ए, लंदर फंदर प्यार मोहब्बत लंदर फंदर रे, ए। दारू पी के आए रे, रात दिन पिए छे कर। देखो संगवारी हो, पूरा मोर नसा फट गे यार। अइसने प्यार करथे मोर छुआरी ह, है ना? भले रगड़ी साले बइला भैंसा बरोबर, लेकिन रगड़ रगड़ देख एकदम स्मार्ट बना दिस, स्मार्ट। एकरे सेती कहिथंव संगवारी हो, भले मत खाहू तुमन तुमा लौकी, तभे तो पाहू मोर सही एकदम सुंदर डौकी। अरे लान भाई। इसी साग में खाऊंगा। मेरे लिए कुकरी लाओ, कुकरी, कुकरी में खाऊंगा। कुकरी? चलो, हाँ, कुकरी में खाऊंगा, कहा था। अरे, ऊंचे स्वर में बात नहीं। हाँ? बात करती है? अरे, उठो, उठो। हाँ, हाँ। नहीं जावा खाए बार, रहे, रहे इसने। ए यार, थोड़ा ज्यादा तमकने लगता है डौकी पे यार। मैं भी नहीं खाऊंगा। अब बचा है ना, उसको, हाँ, पीऊंगा, उसके बाद कुलकंजे में जाके सो जाऊंगा मैं। जाता हूँ यार मैं। से रंग हूँ सीमा फागुन मा वो, रंग छूटे नहीं हेमा धोले साबुन मा वो। अरे ये ऐसी बिना खाए पिए सूत गई। पापा, पापा, ए गा पापा। बाबा, साले चुतन निदत पे। अम्मा, पापा ल कहि ना वो, काली कुन परेन दे त स्कूल जाए के वो, अई वो कहि ना वो। का स्कूल बे, का स्कूल? साले, हमर बाप पुरखा में स्कूल नहीं गेन त का, ए डौकी पुरखा में स्कूल जाबे? अई गा पापा। आहू कह दे ना। ले, कहत हस त ना जाहूं मैं, है ना? मैं संगवारी हो, मैं भूतपूर्व जो पंत के संगवारी, ओकर संगे मोर मितानी, अउ मोर सेती भाई, ए घुरवा, मोला सरपंच बनाओ, साला सब गड्ढा मन ला पटवा के घर बना दूं मैं। अपन भाई। ए, बाबा राम राम। ए, भैया राम राम, राम राम भैया। कहाँ जात हस? जाना हे जी, जात हँव। छोटू पापा आथे, छोटू पापा, छोटू पापा दरुहा हे, दरुहा हे, दरुहा हे। हाँ? ये तो मोर बेटा कस लगत हे, छोटू का, छोटू? ए छोटू, कइसे रोवत हस जी, टटे हरे? हाँ? हाँ? अरे गुरुजी मन, लइका का कहाँ जात हे, रोवत हे, तेकर ध्यान नइ हे। हैं? एमन सिर्फ पढ़ाय ला आथे कि का करे आथे? अभी जात हँव, फिर बतात हँव एमन ला। हाँ, गुरुजी। ए, गुरुजी, नमस्ते। अरे, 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 ये का तरीका हे? गुरुजी, मोर का काम हे, बला चल बता। मोर अतका कन काम ला मैं छोड़ के आए हँव, मोर रोजी रोटी कोन दिही? मैं तोला का बताहूँ सुजुकी लाल, तोर होशियार लइका ल तैं बहुत अच्छा शिक्षा देथस ना, बहुत अच्छा पढ़ाथस। का कही तोला, हैं? का असर होही लइका के? हाँ? अच्छा पढ़ाथस, अच्छा पढ़ाना तुँहर काम हे गुरुजी, मैं का पढ़ाहूँ? अउ अइसने शिक्षा देथव लइका ला, हैं? लइका मोर रोवत गिस हे, कोन सारा बेटा ओला मारे हे तेला मोला बता, साले के अइसी तइसी करहूँ मैं। अउ मोर लइका ह कइसे रोवत हे अउ कइसे भागत गिस तेला बता। अरे, तोर लइका ला हमन नइ भगाएन, तोर लइका ला तैं भगाए, तैं। मैं भगाएँव? हाँ। कइसे भगाएँव गुरुजी? सुजुकी लाल, जइसे हर माँ बाप मन सोचथे कि ओकर बेटा मन दरुहा मंदहा मत हो, हैं? हम ओला समझाथन, मगर हमी मन समझदारी नइ करन, हैं? देख तैं, देख तैं, हाँ, दारू पी के तैं स्कूल आए हस। सब लइका के माँ बाप मन बढ़िया से कपड़ा पहन के आज पेरेंट्स डे मा, हैं, स्कूल आए हे। अब तैं आज कोन से हालत मा आए? लइका के ऊपर का असर पड़ही? जम्मो लइका मन छोटू ला कइसे चिढ़ाइस हे, दरुहा आगे, दरुहा आगे, छोटू के बाप ह दरुहा हे, दरुहा हे। बेचारा वही बात ला सुन के रोवत गिस हे। मोर बात ला समझ सुजुकी लाल, जइसे जइसे माँ बाप ह करम करही, करम के असर लइका ऊपर होही। हैं? आज तक दारू पी के तैं आत हस तैं, तो लइका का दरुहा नइ बनही का? हैं? कइसे संगवारी हो, सही बोलत हँव ना? सही कहे गुरुजी, मैं ना बहुत बड़े गलती करत रहे हँव, अउ आपे मन ला बोलत रहे हँव, है ना? अउ आज के बाद गुरुजी मैं ना दारू ला पीना तो पीना, ओला हाथ नइ लगावँव गुरुजी, अउ मोला माफी दे दे गुरुजी। अरे, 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 मोर से माफ का मांगत हस? ये दर्शक मन ले माफी मांग। अब बता। तो संगवारी हो, आप सबो जन से हाथ जोड़ के निवेदन हे कि ये नशा पान से दूर रहो, काबर कि नशा पान से ही पूरा परिवार ह तहस नहस हो जाथे। तो लइका ऊपर भी एकर गलत प्रभाव, बुरा असर पड़थे। तो यही बताए बर ये वीडियो ला बनाए के प्रयास करे हन। अगर अच्छा लगे होही वीडियो हा, तो हमर चैनल ला सब्सक्राइब कर दू और वीडियो ला जगह जगह शेयर कर दू और कमेंट करके जरूर बताहू कि वीडियो कइसे बने, काबर कि आप मन के कमेंट और मया दुलार से ही हमन नया नया वीडियो बनाए के प्रयास करथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।